अब वो। हाँ जी। हमन अइसने कब तक गरीब रहिबो वो? ले ना, त का होगे जी? मैं अतने म खुश हूँ। नहीं, वो साले पेंटर ह ना अमीर होत जात हे, अउ हमन गरीबेच के गरीबेच हन। अतना मत सोच जी। बे, ये क्या है? कोन हस बे तेहा? चटिया। चटिया? डरो मत, कुछु नइ करना तुमन ला। त काबर आस इहाँ? तुमन ला अमीर बनाए बर। अमीर? हाँ। अमीर पक्का बना देबे? हाँ, फेर मोला अपन साथ राखे बर पड़ही। अच्छा। हाँ, ठीक है ना, रख लेबो, ओमा का है? अउ अमीर बनाए के बाद तोर ले एक चीज मांगहूँ, ओला दे बर पड़ही तोला। हाँ, ठीक है, का चीज मांगबे, दे देबो, ओमा का है, बस ते हमला अमीर बना दे भाई। टेंशन मत ले, बना दूँ। ए जी सुन ना, वो चटिया ल खेदा ना, मोला डर लागथे। अरे कुछु नहीं होल, मत डरे कर। अरे! धर एला। हाँ, ठीक है। ये पैसा ल कहाँ लात रहे जी? मैं कहीं ले भी लाऊं, ते पैसा ला गिन ना बस। हाँ, ठीक है फिर। अबे लोकेश, चल तो थाना जाबो रे। का होगे बे? अबे मोर घर ले मोर पेटी के पैसा चोरी होगे। पैसा चुरा लिस। ये दोगला आदमी है। अरे का हरे, दिखा ना गा, का लाय हस? ए दे बे तोर बर आईफोन। आईफोन? कहाँ ले डरेस गा? अबे अमीर होत जात हों बे मैं हा। अइसे का? हाँ। अबे लोकेश, देख ना बे, कोन फेर मोर बेटा के मोबाइल चोरी कर लिस, 80,000 के ले रहे हों। अच्छा, एकरे सेती हमन अमीर बनत हन जी। हाँ। चलो, अब सब तुमन ला दे डरे हों, अब तुमन मोला दो। हाँ, ठीक है ना, का चीज चाहिए बता तोला। इंसान के खून। खून नहीं देन भैया। नहीं दूहू, त तुहरे जान ले दूहूँ। अइसे मत कर चटिया। काबर? लालच करे हो ना, अब ओला भरो भी। ठीक है ना, जुगाड़ करत हों। ओ दे, ओकरे खून ला पीबे? हाँ, गोदत हे, चल जी। ठीक है, तो तोर डील ला फाइनल करके आत हों, हैं? ओ दे बे, उही चटिया है जेकर बारे में बताए रहे हों, ओला अपन घर ले जा, आज तक तोर जतना पैसा सामान सब गायब होय ना, ओला वापस ला के दिही ओ, अउ तोला अमीर घलोक बना दिही। पक्का रे? पैसा सामान ला वापस ला के दिही? हाँ। अउ अमीर भी बना दिही? हाँ। त ले जात हों एला। कस चटिया, सही ते मोला अमीर बना देबे? हाँ। फेर मैं तोर ले एक चीज मांगहूँ, देबे? का? तोर खून। चल, चुप बे। ए, घर के सियान बनथस, तोला कुछ चीज के जानकारी है कि नहीं? सियान तो हवों ना जी। खाक के सियान हस। नवरात्रि म घर म सोना लेना शुभ होथे, तोला पता है कि नहीं? तो तोला कोन बोलिस हवय? बाबू ह। ये दोगला आदमी है। ओ मोला बेचे बर बोल दिस, बेच देबे? हाँ। 200 ज्यादा नहीं जाए। तो तोर बाबू कब जाही? ते सोना लेबे कि नहीं? नहीं लों। बाबू। बाबू, भाग। बाबू, देख ना, मोर बर सोना नहीं लों कथे। कइसे नहीं लिही? ते मोर साथ देबे बस। हाँ। चल। हे, मोनिका! काय? ए, नहाए बर पानी कइसे नहीं भराए हे? पहिली घर म सोना आही, तेकर ले पानी भराही। साले बिन नहाए खाना खाए ल पड़त रे। खाना लावो। पहिली घर म सोना लाबे, तभी खाए ला पाबे। ये दोगला आदमी है। अरे खोलो दरवाजा ला, काम धाम ले आंव रे भाई। पहिली घर म सोना आही, फेर ते आबे। लाहूं ना, सोना लाहूं। का? देखे मोर आइडिया सस्पेंसफुल होगे ना। खोल, खोल, खोल। कहाँ है सोना? हे दे लाहूं। ए ले। ए काय? सोना के चैन मोर बर। तोर बर? त मोर नौलखा हार? का नौलखा हार? ते बोलेस घर में सोना आना चाहिए, सोना आना चाहिए, त सोना आ गे मोर बर। चल खाना निकाल। दोनों बाप बेटी मिलके मोला जो जो बनाही, मोला, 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 मोला। ये भाई सोना। अरे बैठ ना, वो का करथस? वहाँ दे सब झन फटफटी ले डरे अउ हम इही साइकिल में घूमत हन। कोन फटफटी ले हे? हैं? ए हमर भिखारी वाले गांव में कोन फटफटी ले? अरे साले बाहर के आदमी हवे। कइसे बे लोकेश? अभी काकर कार हे रे? अबे मोरे कार हे, मोर बाई बोलिस हे कार ले ले, त ले डरे हंव। वहाँ दे, पेंटर भैया कार ले डरिस अपन बाई बर। त का होगे? पेंटर भैया कार ले डरिस अपन बाई बर। अरे त का होगे? पेंटर भैया कार ले डरिस। साले मरवा दे रे, साले कुत्ता मार दे। जा बेटा, अब तोर बाई ल मना। अरे रुको, अरे रुक ना वो। सारा पेंटर पूरा घर ला बर्बाद कर दिस रे। अब वो काकरो देखा सीखी नहीं करे जाए, समय समय में सब मिल जाथे, समझे? सही कहत हस जी। काकरो देखा सीखी मत करे कर, ठीक है? हाँ, ले तो, अब मुँह ले हाँस तो। यही चाहिए, यही चाहिए, यही चाहिए। अबे लोकेश। और ना, अब का होगे बे? अबे मार्केट जाना है। काबर? अरे मोर बाई बोले हवय कि नौलखा हार लेना है करके, तो ले बर जाबो चल। ओ दे, भैया अपन बाई बर नौलखिया हार लेथे। त का होगे? भैया अपन बाई बर नौलखिया हार घलो लेथे। त का होगे? भैया अपन बाई बर नौलखिया हार लेथे। सारा कुत्ता मोर घर ला बर्बाद करत हस। चल बे, मैं अकेला जात हंव। चल रे बॉडीगार्ड। यस सर। हाँ, ये दे, इसने खुश रहे कर ना, दूसर के बात में मत आए कर, सारा मन बहुत हरामी रहिथे। बे लोकेश। सारा, अब का होगे बे कुकुर? चल तो रे मार्केट जाबो। काबर? अरे बाई ह सीरियल देखहूं कि टीवी ले कहात हे, त टीवी ले जाबो। ओ दे टीवी। तहूं ले बर होही अब। नहीं लों। ओ दे, मैं मइके चले जाहूं। हाँ सर, आओ, आओ, आओ। का होगे सोमन? ए दे सर, इही हरे पेंटर। आज सार पकड़ में आइस रे पेंटर ह। ए सर, पकड़ा भाई से आज। ए सर, पीछे। का होगे सोमन? अरे, सारा गांव भर सट्टा खेलवावत रहिस ना, एकरे नाम से पुलिस वाला धरे बर हे एला। अब देखेस, ये सारा रंग रंग के कैसे लेवत रहिस हवय? सट्टा के पैसा ले ना। हाँ, अब देखबे, अपना गांव भर महूं सट्टा खेलाहूं अउ रंग रंग के लूहूं, फिर अइसने पुलिस ना मोला पकड़ के ले जाही जेल। नहीं जी, काबर जाबे ते जेल? अरे भौजी, आदमी ल दिखावा नहीं करना चाहिए, जतका दे भगवान ओतकी में खुश रहना चाहिए। ए अड़ही ल कहाँ समझ में आही रे, मत समझा एला। अरे लोकेश भाई, बचा रे। ते चुप बे। ताता बेटा, ताता रे, ताता। भैया। हाँ। गांव में सबके लइका आगे हे, तोर कब आही गा? महूं ल कका बने के शौक हे गा। सही बोलत हस रे। का होगे जी, का सोचत हस? अब वो हमर इहाँ लइका कब आही वो? मैं का जानों जी? साले ला। बोल ना बे जल्दी। अबे पेंटर देख ना बे, मोर लइका नहीं आत हे। बस अते से बात रे, वो तो एक साल में आ जाही। कैसे? अबे टोनही बारी के मुनगा ल खा, तुरंत रिजल्ट बता दिही। ऐसे का? हाँ। ठीक है ना, काले खा लेबो ना रे। हाँ, लेकिन पांच खुराक खाए लगही। हाँ ठीक है ना, खा लूँ, खा लूँ। हाँ तो चल, ये ले बे तोर पहला खुराक। धन्यवाद मोर भाई। या, कहाँ जात हस बे? पैसा दे 1000, बाड़ी वाला देना है। हाँ ले ठीक है ना, दे देथों, लेकिन लइका मोर हो जाही ना? पांचवा खुराक में पक्का है। हाँ ले धर भाई धर। ठीक। अब वो, ए दे, ये टोनही बारी के मुनगा हे, एला पांच बार खाबो ना, त हमर घर में खुशखबरी आ जाही। का? सही में जी? हाँ, हाँ। अरे भैया, तुमन कहाँ अंधविश्वास में जीथो जी? साले, बड़े कोन हे रे घर में? ते हाँ। हाँ, तो जो खवात हों ना, तेला खा। ठीक है ना, खा लेबो। ए ले बे दूसरा खुराक। हाँ, हाँ, ये ले भाई पैसा, लेकिन लइका पक्का हो जाही ना भाई? देख भाई, अगर विश्वास नहीं होही तो मत खा। नहीं, नहीं, हवा, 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 विश्वास। ले, ले, ठीक, जा। अब वो, काय जी? वो टोनही बारी के मुनगा के चौथा खुराक खा डरेन हमन हा, त कुछु लगत हे लइका उइका आत हे? नहीं, बाकी पेट फूले फूले लगत हे जी। अरे, ये तो बहुत अच्छा के बात हे जी। अरे यार, का बात करथो यार तुमन, कहाँ लइका होही यार? अबे, ए घर में बड़े कोन हे रे? ते। हाँ, तो जो बात मैं बोलत हों ना, ओला तहूँ बोल। चल। हाँ ना, बोलत हों। अबे मूलचंद, तहूँ मन लइका करे बर टोनही बारी के मुनगा ल खावत हो का रे? लइका होय बर? हाँ? कोन बोलिस तोला लइका करे बर हे हा? पेंटर हा? अच्छा, एक बात बता, ये बारी के नाम का हे? टोनही बारी। अबे, सब झन अपन दुश्मन ला मारे बर ये बारी के मुनगा ला खवाए बर लेगथे। मैं पहिली ले बोले रहेंव, ये अंधविश्वास में मत पड़ो करके। अब मरबो सबो झन। रुको, रुको, पांच खुराक होगे तुंहर मन के? नहीं। त बांच गेव बेटा। ये दोगला आदमी है। ये ले बे, ये पांचवा खुराक हे, एकर बाद लइका पक्का हे। लइका नहीं बे, एकर बाद ना हमर मन के टपकना जरूर पक्का हे। नहीं बा, कोन बोलिस तोला? मूलचंद ह बता गिस हे। अरे। सच बोलिस ना वो ह भाई? हाँ, हाँ, हाँ। अरे। अब कइसे करन? ले बे दोस्त, अब मत खा। हमन तो नहीं खान बे, अब मोर हाथ से ना ते जरूर ना गप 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 खाबे। माफ कर दे भाई। ले फिर तोर माफी ला। अब वो भाई, दुकान ले आ गे हों, भात निकाल के रख, हाथ गोड़ धो के आत हों। अरे बाप रे बाप। ये क्या है? ए ले भैया पैसा, घर के राशन ले आबे। ले चल पापा, टाइम निकल। ठीक है भैया। हाँ। हाँ। काबर उदास हस बे? देख ना पेंटर भाई, दो तीन घांव होगे मोर पैसा ल कोई चोरात हे जेब ले। कोन चोरात हे बे? का पता, समझ नहीं आत हे। त तोर भाई कमाथे रे? नहीं कमाए, सारा जांगर चोट्टा हे। त कहाँ नवा मोबाइल ला ले हे? सारा चोट्टा नहीं तो, मोर पैसा चोरा के मोबाइल लेवत हस बे। मोबाइल चोरा के? मैं अपन पैसा के ले हूँ मोबाइल। त मोर पैसा कहाँ जात हे बे? मैं का जानों? ए ला बहिनी पैसा, अपन बिहाव बर गहना गुरिया ले बर जोर जोर के रखू। हाँ दीदी। गिद्दी गिद्दी गिन्ना की ताकड़ी। गिद्दी गिद्दी गिन्ना की ताकड़ी, गिन्ना की ताकड़ी, गिद्दी धाना गिद्दी। गिद्दी धाना गिद्दी ताकड़ी, गिन्ना। कैसे वो? हैं? हाँ, पूरा गांव भर के सामने में मोर गांव वाली बाई गाय हे बोल के ढिंढोरा पीटत हों, अउ ते यहाँ जेब चोट्टी बन गेस। अपन मइके के बारे में तो सोचत रहे हों जी। हाँ, हाँ, ठीक हे ना, ते अपन मइके के बारे में सोच, मैं ना तोला ए घर से निकाले के बारे में सोचहूँ अब। ए भाटो, ऐसे धमकी मत दे मोर दीदी, मैं ले जाहूँ घर। हाँ, लेके जा ना, जा। मैं नहीं जाऊँ। हाँ, चल अंदर जा।